असलुम दोस्तों बेहतरीन अपडेट पैँन जहादार इन की अपडेट अच्छी चुकी आए। है ड्रामो कड़ी तारीख से रिलीज की रोड ड्रामो आज़म मेंगल जो तीन कल हरी अपडेट में अज जट आंदी है यानि अड़ी खबर आंदी है अजो रिव्यू कर रहान जदार ड्रामा सीरियल इन पूरी पूरी जान तीनुस जी हाँ दोस्तों आज़म मेंंगगल उमीद अली कलवड़ लाला फ्याज़ ऐं काफ़ी वॾा अदाकार इन ड्रामे में हिसो वठी रहिया आहिनि जिन कास्ट कंप्लीट थी चुकी आहे ऐं कल्ह वारी वीडियो ते मूं नंबर बि ॾिनो लाला फियाज़ जो तव्हांखे ख़्याल में तव्हां उहा वीडियो ॾिठी पई हूंदी अदाकारी जेको आहे हिन टाइम बहितरीनु अदाकारी आहे आज़म मेंगल जी लेकिन इहो ड्रामो कॾहिं लाउच थियण ड्रामे जी तारीख़ छा आहे हिन जी छा

आज़म मेंगल जो ही, उहो ड्रामो अची रहियो आहे यानि जंहिंजो तव्हांखे इंतज़ारु हुयो इंतज़ारु यानी आज़म मेंंगल के तव्हां ॾिसणु चाहियो था ज़हर ज़िंदगी वारे मूड में हिन ड्रामे में हिन जा उहेई एक्शन ओठे जा बि साॻिया ई एक्शन आहिनि ड्रामे खे जॾहिं तव्हां ॾिसंदो तव्हांखे पुराणो वक़्तु पुराणी ॿाहरि ॿावीह यार अची वेंदो जॾहिं तव्हां ज़िंदगी जो, जो इंतज़ारु शाम सत लॻी पंद्रहं मिंट ते ऐं तव्हांखे हीउ ड्रामो इनशा पुराणा थक तव्हांजा लाहींदो दोस्तो हिन ड्रामे जो टाइटल सॉन्ग जी पहिरियों तव्हांखे ॻाल्हि कंप्लीट कयूं पोइ इन जी तारीख़ ॿुधायूं था हीअ कॾहिं इन किस्त अचण वारी आहे दोस्तो टाइटल सॉन्ग जंहिं लिखियो आहे वॾो बहितरीनु शाइरु आहे ख़लील अहमद मदोश जी हा दोस्तो बहितरीन पोएट्री लिखदो आहे ऐं सिंध जो मशहूरु फ़नकार रहमान अली अबड़ो इन्ही टाइटल सॉन्ग खे ॻाए रहियो आहे इन जो गीत बिल्कुलु तयारु थी चुको है टाइटल सॉन्ग फ्रेश गीत है तमाम जल्द यो ओ एस टी सॉन्ग तव्हांखे लाला फियाज़ यूट्यूब चैनल ते मिलंदो ऐं पहिरीं ॻाल्हि इन जी, जी जेका रिकॉडिंग जी जी, जे जी जी लोकेशन आहे घोटकी ज़िले जी ख़ूबसूरत मुख़्तलिफ़ु लोकेशननि ते हीउ ड्रामो शूट कयो वञे दोस्तों हिन ड्रामे जा बहितरीनु अदाकार आहिनि ऐं जंहिं जंहिं तव्हां दोस्तनि खे अगरि शौक़ु आहे वॾे अदाकार सां अदाकारी करण जो शौक़ु आहे त कल्ह वीडियो में मूं ॾिनो हुयो नम्बर तव्हां वञी उहो नम्बर कढी अदाकारी जा शौक़ु ऐं जोहर ॾेखाए सघो था इन ड्रामे में पंहिंजनि जागदार में ऐं इन जी पहिरियों दोस्तो पूरी मां कहाणी ॿुधाए वठां त कहाणी छा आहे पोइ तव्हांखे दोस्त इन क़िस्त पहिरीं ॻाल्हि दोस्तो मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त इन जी कहाणी तव्हां ॾिसो न हर घर में को न को गदार हूंदो आहे पंहिंजनि जो चवंदा आहिनि माण्हू ॿारहें सां विढ़ी सघे थो मीरिन खे बि घरां लॻी हुई ऐं मीर तॾहिं तबाह थी चुक थी विया ऐं उन्हनि खे अॼु ताईं कंहिं न झुकायो मीरिन खे घरां लॻी इहा मिसाल हर को ॾींदो आहे पंहिंजनि जा गदार जो मक़सदु आहे त हर घर में गदार हूंदो आहे को न को कंहिंजो दुश्मन हूंदो आहे अहिड़ी कहाणी अॼु ताईं न कंहिं लिखी आहे न कंहिं ड्रामो रिलीज़ कयो आहे हीउ पहिरें चकर लाला फियाज़ ऐं उनजो असिस्टेंट जेका गॾु उन जे जा दोस्त ई कास्ट करे रहिया आहिनि ऐं जेका लेखक गद उन्हनि जी महिनत सां ही अहिड़ो ड्रामो पहिरें चकर मंज़रियाम ते अची रहियो आहे तमामु घणी इन में महिनत करे रहिया आहिनि हीउ नंढो ड्रामो आहे मिनी सीरियल आहे वॾो न आहे ऐं तव्हांखे इन जो घणो इंतज़ारु बि न पवंदो इहो तमामु जल्द तव्हां इन्हीअ ड्रामे के शौक़ु सां ऐं तव्हांजो शौक़ु पूरो थींदो ऐं तव्हां के खे ॾिसंदव ऐं पंहिंजनि जा गदार मतलब ई तव्हां सम्झी विया हूंदव त छा कहाणी आहे बहितरीनु कहाणी आहे ऐं फीमेल जेका एक्टर आहे उहा बि मशहूरु एक्टर आहे बहितरीनु एक्टर आहे ऐं तव्हांखे मां ॿुधाईंदो आहियां दोस्तो उमेद अली कलवड़ पंहिंजा जोहर ॾेखारींदो इन्हीअ ड्रामे में ज़बरदस्त ऐं सुठे नमूने सां ऐं आज़म में गल्त त बहितरीनु अदाकारी करणु वारो आहे ऐं तव्हांखे इहो ॿुधायां दोस्तो मोहरम अल हराम अची वियो आहे वेझो अची पुॻो आहे तमामु जल्द जेको आहे मोहरमल हराम ख़तमु थियण इन जी पेरी एपिसोड लाला फ़ियाज़ ऑफिशियल यूट्यूब चैनल ते लॉन्च कई रिलीज़ कई जी हा दोस्तो मोहरम जे करे मोहरम वारे ॾींहुं ॾहें ॾहाके में त कोन हली सघे थो ड्रामो लेकिन मोहरम ख़तमु थियण सां ई इहा हिनजी पहिरीं एपिसोड लाला फियाद ऑफिशियल ते तव्हांखे मिलंदी उहो बि असां रिव्यू करे तॾहिं तव्हांखे ॿुधाए छॾींदासीं त बाबा ड्रामो अची चुको आहे तव्हां हिनखे वञी ॾिसो तॾहिं ख़बर पवंदी त जॾहिं असांजे चैनल खे तव्हां सब्सक्राइब करे छॾींदव बेलाइकनि खे ऑल ते करे छॾींदो तव्हां अपडेट ईंदी रहंदी ऐं तव्हांखे ड्रामे जी हर ख़बर बर वक़्तु मिलंदी रहंदी सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु शायदि कोसो विलाग यूट्यूब चैनल ते दोस्तो कहिड़े बि चैनल जो ड्रामो जॾहिं बि लॉन्च थींदो जॾहिं बि नओं रिकार्ड थींदो पहिरियों उहा ख़बर असांखे ॾींदा असा उन ड्रामे खे तव्हां ताईं पुॼाईंदा ड्रामो उहो रिलीज़ कयो वेंदो आहे तॾहिं तव्हांखे चवंदो सब्सक्राइब ज़रूरु करे छॾींदा कयो सुभाणे चैनल थी सघे थो हथु अचे अलाए न अचे थी सघे थो तव्हां पढ़ियल हायो या न पढ़ियल हायो नालो तव्हांखे सर्च में न अचे इन खां बहितरु आहे त हाणे ई सब्सक्राइब करे छॾींदो पोइ तव्हांखे ॻोल्हण जी ज़रूरत न पवंदी असांजे चैनल जी वीडियो तव्हांजे साम्हूं नई जेका ईंदी नओं ड्रामे जी जेका बि अपडेट ईंदी तव्हांजे साम्हूं अची बीदी ऐं तव्हां सिर्फ़ु हिकिड़े क्लिक जी दूरी ते इन वीडियो खे ॾिसी करे तव्हां बिल्कुलु अपडेट थी वेंदव तव्हां पाण बि अपडेट थी वेंदव तव्हांखे सॼी ॼाण मिली वेंदी ऐं तव्हांखे ॿुधाईंदो हलां दोस्तो कल्ह काफ़ी दोस्तनि जा कमेंट आया मुड़े अॼु उहे कमेंट जेको आहे साम्हूं स्क्रीन ते शुरू खां वठी जेको आहे हलाया आहिनि काफ़ी हीअ कमेंड दोस्तनि जूं वॾियूं महिरबानी सुठा कमेंट कया दोस्तनि उन्हनि जा

ऐं काफ़ी ॾींहंनि खां वठी सुठा रहान। भी सुठा कमेंट अची रहिया आहिनि अॼु बि कमेंट तव्हां ज़रूरु कजो तव्हांजा हर को पढ़ंदो आहे वॾा वॾा अदाकार बि पढ़ंदा डायरेक्टर राइटर सभु पढ़ंदा आहिनि कमेंट असांजो चैनल हर कंहिं वटि सब्सक्राइब थियल आहे वीह हज़ार सब्सक्राइबर असांजा तमामु जल्द कम्पलीट थी वेंदा ऐं जीअं बि कंप्लीट थींदा तॾहिं असां

ॿ टे नाला क्यातनि पूरा नथा करनि जीअं उन्हनि जा बक़ाया अपडेट आई नाला आया ऐं कहाणी असांजे साम्हूं जीअं आई उहे बि तव्हांजे साम्हूं रखंदासीं दुलाब ड्रामे जी, जी मुंहिंजे ख़्याल में दोस्तो ॿियो ड्रामो बि हिकु रिलीज़ थियण वारो आहे तमामु जल्द उन जी बि अपडेट तव्हांजे साम्हूं रखंदासीं ऐं उहा अपडेट जेको आहे तव्हांखे इंतज़ारु न करिणो पवंदो सिर्फ़ु असांजी वीडियोस प्ले करे अने आख़िरि ताईं ॾिसणो पवंदो हिकिड़ी वीडियो में टे चारि अपडेट ॾेई छॾींदा आहियूं टे चारि ड्रामनि जी अपडेट हिकिड़ी वीडियो में ॾेई छॾींदा आहियूं नंढिड़ा नंढिड़ा वीडियो केरु ठाहे इन लाइ थोरो लॉन्ग वीडियो ठाहे उन में सॼी अपडेट असां ॾेई छॾींदा आहियूं के अॻिते हली कमु ॾींदी ऐं तव्हांखे इहो मां ॿुधाए थो हलां पहिरीं ॻाल्हि त आज़म मेंगल जो ई उहो ड्रामो अची रहियो आहे यानि जंहिंजो तव्हांखे इंतज़ारु हुयो इंतज़ारु यानि आज़म मेंगल खे तव्हां ॾिसणु चाहियो था ज़हर ज़िंदगी वारे मूड में हिन ड्रामे में हिन जा उहे ई एक्शन आहिनि ऐं ओठे जा बि साॻिया ई एक्शन आहिनि ऐं हिन ड्रामे खे जॾहिं तव्हां ॾिसंदो तव्हांखे पुराणो वक़्तु पुराणी ॿाहिरि ॿावीह यादि अची वेंदो जॾहिं तव्हां ज़हर ज़िंदगी जो इंतज़ारु कंदा आहियो शाम जो सत लॻी पंद्रहं मिंट ते ऐं तव्हांखे हीउ ड्रामो इनशा पुराणा थक तव्हांजा लाहींदो दोस्तो हिन ड्रामे जो टाइटल सॉन्ग जी पहिरियों तव्हांखे ॻाल्हि कंप्लीट कयूं पोइ इन जी तारीख़ ॿुधायूं था त कॾहिं इन जी किस्त अचण वारी आहे दोस्तो टाइटल सॉन्ग जंहिं लिखियो आहे वॾो बहितरीनु शाइरु आहे ख़लील अहमद मदोश जी हा दोस्तो बहितरीन पोएट्री लिखदो आहे आए। ऐं सिंध जो मशहूरु फ़नकार रहमान अली अबड़ो इन्हीअ टाइटल सॉन्ग खे ॻाए रहियो आहे इन जो गीत बिल्कुलु तयारु थी चुको आहे टाइटल सॉन्ग फ्रेश गीत है तमाम जल्द यो ओ एस टी सॉन्ग तव्हांखे लाला फ्याज़ यूट्यूब चैनल ते मिलंदो ऐं पहिरीं ॻाल्हि इन जी जेका शूटिंग जी ऐं लोकेशन आहे घोटकी ज़िले जी ख़ूबसूरत मुख़्तलिफ़ु लोकेशननि ते ड्रामो शूट कयो ऐं दोस्तो हिन ड्रामे जा बहितरीनु अदाकार आहिनि ऐं जंहिं जंहिं तव्हां दोस्तनि खे अगरि शौक़ु आहे वॾे अदाकार सां अदाकारी करण जो शौक़ु आहे त कल्ह वीडियो में मूं ॾिनो हुयो नम्बर तव्हां वञी उहो नम्बर कढी अदाकारी जा शौक़ु ऐं जोहर ॾेखारे सघो था इन ड्रामे में पंहिंजनि जाॻदार में ऐं इन जी पहिरियों दोस्तो पूरी मां कहाणी ॿुधाए वठां त कहाणी छा आहे पोइ तव्हांखे दोस्त इनजी किश्त पहिरीं ॻाल्हि दोस्तो मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त इन जी कहाणी तव्हां ॾिसो न हर घर में को न को गदार हूंदो आहे पंहिंजनि जो चवंदा आहिनि न माण्हू ॿाहिरे सां विढ़ी सघे थो मीरिन खे बि घरां लॻी हुई ऐं मीर तॾहिं तबाह थी चुक थी विया ऐं उन्हनि खे अॼु ताईं कंहिं न झुकायो मीरिन खे घरां लॻी इहा मिसालु हर को ॾींदो आहे पंहिंजनि जा गदार जो मक़सदु आहे त हर घर में गदार हूंदो आहे को न को कंहिंजो दुश्मन हूंदो आहे अहिड़ी कहाणी अॼु ताईं न कंहिं लिखी आहे न कंहिं ड्रामो रिलीज़ कयो आहे हीउ पहिरें चकर लाला फ्याज़ ऐं उनजो असिस्टेंट जेका गॾु उन दोस्त ई कास्ट करे रहिया आहिनि ऐं जेका लेखक गद उन्हनि जी महिनत सां इहे अहिड़ो ड्रामो पहिरें चकर मंज़रियाम ते अची रहियो आहे तमामु घणी इन में महिनत करे रहिया आहिनि हीउ नंढो ड्रामो आहे मिनी सीरियल आहे वॾो न आहे ऐं तव्हांखे इन जो घणो इंतज़ारु बि न पवंदो इहो तमामु जल्द तव्हां इन्हीअ ड्रामे खे शौक़ु सां ऐं तव्हांजो शौक़ु पूरो थींदो ऐं तव्हां इन्हीअ खे ॾिसंदव ऐं पंहिंजनि जा गदार मतिलबु ई तव्हां सम्झी विया हूंदव त छा कहाणी आहे बहितरीनु कहाणी आहे ऐं फीमेल जेका एक्टर आहे उहा बि मशहूरु एक्टर आहे बहितरीनु एक्टर आहे ऐं तव्हांखे मां ॿुधाईंदो आहियां दोस्तो उमेद अली कलवड़ पंहिंजा जोहर ॾेखारींदो इन्हीअ ड्रामे में

तमामु जल्द जेको आहे मोहरमल हराम ख़तमु थियण खां पोइ इन जी पहिरीं एपिसोड लाला फ़ियाज़ ऑफिशियल यूट्यूब चैनल ते लॉन्च कई वेंदी रिलीज़ कई वेंदी जी हा दोस्तो मोहरम जे करे मोहरमर ॾींहुं ॾहें ॾहाके में त कोन हली सघे थो ड्रामो लेकिन मोहरम ख़तमु थियण सां ई इहा इन जी पहिरीं एपिसोड लाला फ़ियाज़ ऑफिशियल ते तव्हांखे मिलंदी उहो बि असां रिव्यू करे तव्हांखे ॿुधाए छॾींदासीं बाबा हीउ ड्रामो अची चुको आहे तव्हां इन खे वञी ॾिसो

अपडेट थी वेंदव तव्हां पाण अपडेट थी वेंदव तव्हांखे सॼी ॼाण मिली वेंदी ऐं तव्हांखे ॿुधाईंदो हलां दोस्तो कल्ह काफ़ी दोस्तनि जा कमेंट आया मूड़े अॼु उहे कमैंट जेको आहे स्क्रीन ते शुरू खां वठी जेको आहे काफ़ी हीउ कमेंट दोस्तनि जूं वॾियूं महिरबानी सुठा कमेंट कया दोस्तनि

ऐं काफ़ी ॾींहनि खां वठी सुठा सुठा कमेंट अची रहिया आहिनि अॼु बि कमेंट तव्हां ज़रूरु कजो तव्हांजा कमेंट हर को पढ़ंदो आहे वॾा वॾा अदाकार बि पढ़ंदा डायरेक्टर राइटर सभु पढ़ंदा आहिनि कमेंट असांजो चैनल हर कंहिं वटि सब्सक्राइब थियल आहे हज़ार सब्सक्राइबर असांजा तमामु जल्द कम्पलीट थी वेंदा ऐं जीअं बि कंप्लीट थींदा तॾहिं असां ऐं नंढो

ऐं तव्हांखे हीउ ड्रामो इनशा पुराणा थक तव्हांजा लाहींदो दोस्तो हिन ड्रामे जो टाइटल सॉन्ग जी पहिरियों तव्हांखे ॻाल्हि कंपलीट कयूं पोइ इन जी तारीख़ ॿुधायूं था हीअ कॾहिं इन किस्त अचण वारी आहे दोस्तो टाइटल सॉन्ग जंहिं लिखियो आहे वॾो बहितरीनु शाइरु आहे ख़लील अहमद मधोश जी हा दोस्तो बहितरीन पोएट्री लिखदो आहे ऐं सिंध जो मशहूरु फ़नकार रहमान अली अबड़ो इन्ही टाइटल सॉन्ग खे ॻाए रहियो इन जो गीत बिल्कुलु तयारु थी चुको है टाइटल सॉन्ग फ्रेश गीत है तमाम जल्द इहो ओ एस टी सॉन्ग तव्हांखे लाला फियाज़ यूट्यूब चैनल ते मिलंदो ऐं पहिरीं ॻाल्हि इन जी जेका शूटिंग जी ऐं लोकेशन आहे घोटकी ज़िले जी ख़ूबसूरत मुख़्तलिफ़ लोकेशननि ते हीउ ड्रामो शूट कयो वञे ऐं दोस्तो हिन ड्रामे जा बहितरीनु अदाकार आहिनि ऐं जंहिं जंहिं तव्हां दोस्तनि खे अगरि शौक़ु आहे वॾे अदाकार सां अदाकारी करण जो शौक़ु आहे त कल्ह वीडियो में मूं ॾिनो हुयो नम्बर तव्हां वञी उहो नम्बर कढी अदाकारी जा शौक़ु ऐं जोहर ॾेखाए सघो था इन ड्रामे में पंहिंजनि जागदार में ऐं इन जी पहिरियों दोस्तो पूरी मां कहाणी ॿुधाए वठां त कहाणी छा आहे पोइ तव्हांखे दोस्त इन क़िस्त पहिरीं ॻाल्हि दोस्तो मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त इन जी कहाणी तव्हां ॾिसो न हर घर में को न को गदार हूंदो आहे पंहिंजनि जो चवंदा आहिनि माण्हू ॿाहिरे सां विढ़ी सघे थो मीरिन खे बि घरां लॻी हुई ऐं मीर तॾहिं तबाह थी चुक थी विया ऐं उन्हनि खे अॼु ताईं कंहिं न झुकायो मीरिन खे घरां लॻी इहा मिसालु हर को ॾींदो आहे पंहिंजनि जा गदार जो मक़सदु आहे त हर घर में गदार हूंदो आहे को न को कंहिंजो दुश्मन हूंदो आहे अहिड़ी कहाणी अॼु ताईं न कंहिं लिखी आहे न कंहिं ड्रामो रिलीज़ कयो आहे हीउ पहिरें चकर लाला फ्याज़ ऐं उनजो असिस्टेंट जेका गॾु उन जा दोस्त ई कास्ट करे रहिया आहिनि ऐं जेका लेखक गॾु उन्हनि जी महिनत सां ही अहिड़ो ड्रामो पहिरें चकर मंज़रियाम ते अची रहियो आहे तमामु घणी इन में महिनत करे रहिया आहिनि हीउ नंढो ड्रामो आहे मिनी सीरियल आहे वॾो न आहे ऐं तव्हांखे इन जो घणो इंतज़ारु बि न पवंदो इहो तमामु जल्द तव्हां इन्हीअ ड्रामे खे शौक़ु सां ऐं तव्हांजो शौक़ु पूरो थींदो ऐं तव्हां इन्हीअ खे ॾिसंदव ऐं पंहिंजनि जा गदार मतिलबु ई तव्हां सम्झी विया हूंदव त छा कहाणी आहे बहितरीनु कहाणी आहे ऐं फीमेल जेका एक्टर आहे उहा बि मशहूरु एक्टर आहे बहितरीनु एक्टर आहे ऐं तव्हांखे मां ॿुधाईंदो आहियां दोस्तो उमेद अली कलवड़ पंहिंजा जोहर ॾेखारींदो इन ड्रामे में ज़बरदस्त ऐं सुठे नमूने सां ऐं आज़म मेंगल त बहितरीनु अदाकारी करणु वारो आहे ऐं तव्हांखे इहो ॿुधायां दोस्तो मोहर्रम अल हराम अची वेझो अची तमामु जल्द जेको आहे मोहरमल हराम ख़तमु थियण इन जी एपिसोड लाला फ़ियाज़ ऑफिशियल यूट्यूब चैनल ते लॉन्च कई वेंदी रिलीज़ कई वेंदी जी हा दोस्तो मोहरम जे करे मोहरमर ॾींहुं ॾहें ॾहाके में त कोन्ह हली सघे थो ड्रामो लेकिन मोहर्रम ख़तमु थियण साईं इहा इन, इन एपिसोड लाला फ़ियाज़ ऑफिशियल ते तव्हांखे मिलंदी उहो बि असां रिव्यू करे तव्हां ॾे तव्हांखे ॿुधाए छॾींदासीं ड्रामो अची चुको आहे तव्हां इन

अपडेट थी वेंदव तव्हां पाण बि अपडेट थी वेंदव तव्हांखे सॼी ॼाण मिली वेंदी ऐं तव्हांखे ॿुधाईंदो हलां दोस्तो कल्ह काफ़ी दोस्तनि जा कमेंट आया मूडे अॼु उहे कमेंट जेको आहे سامو स्क्रीन ते शुरू खां वठी जेको आहे हलाया आहिनि मूं काफ़ी हीअ कमैंड दोस्तनि जूं वॾियूं महिरबानी सुठा कमेंट कया दोस्तनि उन्हनि जा लखु ऐं एतिरी प्यारु मोहबत करे रहिया आहिनि उन्हनि हौसला अफ़ज़ाई करण जूं लखु महिरबानी तॾहिं तव्हांखे चवंदो आहियां सुठा सुठा कमेंट कंदा कयो हीउ कमेंट मां जेको स्क्रीन ते हलाईंदो आयो आहियां दोस्तनि जा उन्हनि जंहिं जंहिं कमेंट कंदा आहिनि अलाए कमेंट आया आहिनि उन्हनि कमेंट मूं पढ़िया ऐं ख़ुशी थी सभिनी दोस्तनि खे जवाबु कमेंट में नथो ॾेई सघां कमेंट मां हिन स्क्रीन ते हलाए ऐं काफ़ी ॾींहंनि खां वठी सुठा सुठा कमेंट अची रहिया आहिनि अॼु बि कमेंट तव्हां ज़रूरु कजो तव्हांजा कमेंट हर को पढ़ंदो आहे वॾा वॾा अदाकार बि पढ़ंदा डायरेक्टर राइटर सभु पढ़ंदा आहिनि जा कमेंट असांजो चैनल हर कंहिं वटि सब्सक्राइब थियल आहे वीह हज़ार सब्सक्राइबर असांजा तमामु जल्द कंप्लीट थी वेंदा ऐं मोहरम अल हराम अची वेझो अची तमामु जल्द जेको आहे मोहरमल हराम ख़तमु थियण इन जी एपिसोड लाला फ़ियाज़ ऑफिशियल यूट्यूब चैनल ते लॉन्च कई वेंदी रिलीज़ कई वेंदी जी हा दोस्तो मोहरम जे करे मोहरमल ॾींहुं ॾहें ॾहाके में त कोन्ह हली सघे थो ड्रामो लेकिन मोहर्रम ख़तमु थियण साईं इहा इन, इन एपिसोड लाला फ़ियाज़ ऑफिशियल ते तव्हांखे मिलंदी उहो बि असां रिव्यू करे तव्हां ॾे तव्हांखे ॿुधाए छॾींदासीं ड्रामो अची चुको आहे तव्हां इन

अपडेट थी वेंदव तव्हां पाण बि अपडेट थी वेंदव तव्हांखे सॼी ॼाण मिली वेंदी ऐं तव्हांखे ॿुधाईंदो हलां दोस्तो कल्ह काफ़ी दोस्तनि जा कमेंट आया मूडे अॼु उहे कमेंट जेको आहे साम्हूं स्क्रीन ते शुरू खां वठी जेको हलाया काफ़ी हीअ कमैंड दोस्तनि जूं वॾियूं महिरबानी सुठा कमेंट कया दोस्तनि उन्हनि जा लखु ऐं एतिरी प्यारु मोहबत करे रहिया आहिनि उन्हनि हौसला अफ़ज़ाई करण जूं लखु महिरबानी तॾहिं तव्हांखे चवंदो आहियां सुठा सुठा कमेंट कंदा कयो हीउ कमेंट मां जेको स्क्रीन ते हलाईंदो आयो आहियां दोस्तनि जा उन्हनि कमेंट कंदा आहिनि अलाए कमेंट आया आहिनि उन्हनि कमेंट मूं पढ़िया ऐं ख़ुशी थी सभिनी दोस्तनि खे जवाबु कमेंट में नथो ॾेई सघां कमेंट मां हिन स्क्रीन ऐं काफ़ी ॾींहंनि खां वठी सुठा सुठा कमेंट अची रहिया आहिनि अॼु बि कमेंट तव्हां ज़रूरु कजो तव्हांजा कमेंट हर को पढ़ंदो आहे वॾा वॾा अदाकार बि पढ़ंदा डायरेक्टर राइटर सभु पढ़ंदा आहिनि कमेंट असांजो चैनल हर कंहिं वटि सब्सक्राइब थियल आहे वीह हज़ार सब्सक्राइबर असांजा तमामु जल्द कंप्लीट थी वेंदा ऐं जीअं बि कंप्लीट जेको आहे वीडियो ठाहींदा कमेंट मां उन वीडियो में ॾेई छॾींदुसि दोस्तो मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त बक़ाया दौलाब ड्रामे जी थोरी तव्हांखे अपडेट ॾींदो हलां त इहो पहिरीं जुलाई ते इन जी बि भरपूर शूटिंग स्टार्ट थियण वारी आहे जी हा दोस्तो अॼु मुंहिंजे ख़्याल में टीह अॼु मां हिकु बचो आहे पहिरीं खे पहिरीं जीअं तारीख़ बीहंदी इहो ड्रामे जी शूटिंग बि शुरू थी इन जी पूरी कास्ट जेका अदाकार आहिनि नाला अञा ताईं हू अनाउंस ॿ टे नाला क्या अथनि पूरा नथा करनि जीअं उन्हनि जा बक़ाया अपडेट आई नाला आया ऐं कहाणी असांजे साम्हूं जीअं आई उहे बि तव्हांजे साम्हूं रखंदासीं दोलाब ड्रामे जी, जी मुंहिंजे ख़्याल में दोस्तो ॿियो ड्रामो बि रिलीज़ थियण वारो जल्द उन जी अपडेट तव्हांजे साम्हूं